अल्बर्ट आइंस्टीन एगो ऐसन दिमाग जवन भौतिकी में क्रांति ले आयल। 14 मार्च 1879 के जर्मनी के उल्म में जन्मल अल्बर्ट आइंस्टीन वैज्ञानिक महान लोग के पैंथेन में एगो ऊंच हस्ती के रूप में खड़ा बाड़े। उनकर प्रभाव सैद्धांतिक भौतिकी से परे बा, जवना क्षेत्र के मौलिक रूप से नया रूप दिहले, ब्रह्मांड के बारे में हमनी के समझ आ अंतरिक्ष आ समय के बहुत तानाबाना के प्रभावित कैलस। आजादी के लकीर के साथे साथे उनकर असाधारण बुद्धि के शुरुआती संकेत सामने आये। भले उ कठोर स्कूल प्रणाली में बेहतरीन न रहले, बाकिर उनकर अतृप्त जिज्ञासा आ स्वतंत्र सोच वैज्ञानिक अवधारणा के खोज में ईंधन देहलस। एगो महत्वपूर्ण क्षण 1895 में मैक्सवेल के समीकरण सबसे उनकर मुठभेड़ के साथ आयल, जेहमे विद्युत चुंबकत्व के वर्णन कइल गयी। ऐसे ब्रह्मांड के नियंत्रित करे वाला मौलिक नियमन के प्रति आजीवन मोह भड़क गयी। आइंस्टीन के प्रतिभा 1905 में खिलल, जवन की उनकर चमत्कारी साल रहे। वहाँ के 4 गो अभूतपूर्व शोध पत्र प्रकाशित कईनी जवन भौतिकी में क्रांति ले आयल। एगो फोटोइलेक्ट्रिक इफेक्ट के व्याख्या कैलस, क्वांटम मैकेनिक्स के नींव रखलस। एगो औरी ब्राउनियन गति के शुरुआत कैलस जे परमाणु सब के अस्तित्व के सशक्त सबूत देहलस। बाकिर उनकर सापेक्षता के खास सिद्धांत रहे जवन सही मायने में स्थापित प्रतिमानन के चकनाचूर कर देहलस। क्रांतिकारी धारणा से निकलल ई सिद्धांत की प्रकाश के गति पर्यवेक्षक के गति के परवाह कैले बिना वैक्यूम में स्थिर होला, अंतरिक्ष समय एक साथ होखे के हमनी के धारणा के चुनौती देहलस। आइंस्टीन इतने पर ना रुकल। एक दशक बाद इनके सापेक्षता के सामान्य सिद्धांत गुरुत्वाकर्षण के गहिरा समझ देहलस। उ प्रस्ताव रखलेन कि गुरुत्वाकर्षण कोनो बल ना हवे बलुक स्पेसटाइम के वक्रता हवे जे द्रव्यमान आ ऊर्जा के मौजूदगी के कारण होला। ब्रह्मांड विज्ञान आ ब्लैक होल खातिर गहिराह निहितार्थ वाला ई सिद्धांत ब्रह्मांड के बारे में हमनी के समझ के आकार देत रहेला। आइंस्टीन के प्रभाव भौतिकी से भी आगे बढ़ल। उ शांतिवाद के मुखर पैरवीकार रहले, बढ़त सैन्यवाद के सामना करत निरस्त्रीकरण के आग्रह करत रहले। इनके प्रसिद्ध समीकरण ENC दोना खाली द्रव्यमान आ ऊर्जा के समतुल्यता के स्थापित कैलस बलुक परमाणु ऊर्जा के विनाशकारी क्षमता के भी एकदम याद दिलावत रहे। एगो यहूदी शरणार्थी के रूप में भेदभाव के सामना कैला के बावजूद आइंस्टीन के जिज्ञासाभा मानवतावादी आदर्शन के प्रति आपन प्रतिबद्धता कबोना गवावल गई। इनके खाली वैज्ञानिक प्रतिभा खातिर ना बलुक बौद्धिक अखंडता, स्वतंत्र भावना आ तर्क के शक्ति पर अटूट विश्वास खातिर भी याद कई जाला। आइंस्टीन के विरासत बौद्धिक दुस्साहस आ प्रतिमान बदले वाली खोज के बा। उनकर काम भौतिक विज्ञानी लोग के प्रेरित करत रहेला आ ब्रह्मांड के विशालता पर चिंतन करे वाला सभे के कल्पना के प्रज्वलित करत रहेला।